अरे मेरी बहू, कोई हाजमोला पड़ी हो तो लिया। जहर होए, जरूरी था इतना खाणा? सामान तो बेगाना था, यो पेट तो अपणा था। मारेगी के? मरण के तो काम में कर रहा तू। अरे खीर नै देख के नीत खराब होगी थी, पेट पाटन नै हो रहा सै। पेट पाटन नै कोन्या हो रहा, तू ब्यान नै हो रहा है। अरे मर ले। अरे मेरे लागे करसूले, दाई माई। उतणी के, तन्नै शर्म नी आई? इतना खाकै तू किण छै अर मैं भूखी किण छूं? रै मन्नै तेरा लूफा कढवाया तो था, पर घरां ल्याणा भूल ग्या। तू घर का रहणा भूल्या, तेरा ओज भर जा, वो थोड़ा है। रै बावली, मौके का फायदा ठा लेणा चाहिए। 501 रुपया, एक पैंट बुरशट अर एक पतीला खीर का। के कंडे में हाथ पड़े थे? फिर मेरी खातर के ल्याया? रै बावली, मैं अपणा जरस जरस भर के आया सूं। मैं तो अपणा पोथी पतरा भी उड़ै छोड़ आया। अरे भुक्खड़ किते के, तू अपणी रोजी रोटी नै भी उड़ै छोड़्या, अपणे अस्तर शस्तर तो ठा ल्याता। रै कुकर ले आता, मन्नै यो चार बटेऊ छोड़ के गए। पोथी पतरे नै के बुग्गी में धर के ल्यांदा? ओ मुथरा के पंडे, तन्नै कड़े कड़े तै रो ल्यूं। तेरे पतरे में मेरा सूट नी आता के? अरे, तेरा सूट तो मेरी आंख्यां आगै घूमै था, पर ये मेरे दो नैन चक्षु काम करणा छोड़ गे। इब तू ए बता, मैं के करूं? अरे पंडित जी, सो के घड़ा? अरे वा मिसराणी भी ना दिखती। देखिए कौन सा? ऊपर नै आ जाओ जजमान। अच्छा दादी, आऊं सूं। सुण, भरता आ गया है, मेरी बात सुण। अरे दादी, घर में कोई भी ना बोल्या, मैं तो उल्टा जाण नै हो रहा था। फिर मन्नै न्यू सोची, अक दादी के बेरा किसे मरे गले के कपड़े लेके जमुना जी पे जा रही हो। मैं किसके बालकां के पोतड़े गिरवा के आऊं थी, मेरे तो आपे रोण तै फुर्सत ना है। के बात है, कोई मर गया? तमने इसी खीर खवाई, देखियो यो के हो रहा है। अरे जब कुछ होया भी होगा। देखिए, कति पिलपिला हो रहा है। मर गया मेरा पंडित। ओहो। इसकी तो नसां में भी खीर भर रही है। देख दादी, रुक्के तै मारै मतना, खीर तै म्हारै खाई थी। अरे फिर न्यू तै बता दे, यू मरया कुकर? पेट पाट गया। हाँ। चाहे इसकी धोती खोल के देख ले। अरे दादी, घणे रुक्के मतना मारै, इका सारा खर्चा मैं दे दूंगा। अर रिश्तेदारां नै बुला के फूक फाक दे। अर वो भी मुर्दे नै घणी हाण घर में नी रख्या करते। क्यूकर फूक दूं, मन्नै तो यार अच्छी तरियां देख्या भी कोन्या। हाय दादी, सबर कर, नुआती आणा देख लिए। अरे, इसा के तगाजा हो रहा है इब्बे? अरे, तगादा तै कोन्या, पर इन दिनां का मी बता राख्या सै, कदे ईंधन आला हो जा अर फेर इस लाश नै कुत्ते घसीटदे फिरैं। हाय, हाय, हाय। हाय दादा, इस राम पे तो मरणका ना था तू। हाय दादी, हाय दादी, हाय दादा। मैं नू कहूं थी, धन्नो नै बूझ लेता, कोई भूल चूक तो ना रहगी। हाँ, मन्नै राख लिया इसका लंगोट। अरे तू ख्यासी करके की छाती पे चूड़ी फोड़ लेना। हाय, मन्नै यो काम कदे भी ना करा। अरे तू क्यां ना खाई, मैं सिखा दूंगा। करके नू दोनों हाथां की दुआ तड़ा रे नू मरा, आ, मर गई रे। अरे भरथे, हाथ ले रहा सै के थोड़ा, कति सुरग लोक के ब्रेकर बजा लिया था। बड़ी मुश्किल तै गाड़ी का बैक गियर लग गया भाई। पंडित जी, हाँ? तू भी कति जूत का यार सै। 2 लाख तै नरक में ताण पड़्या। भला हो भरते तेरा, मैं तो उजड़ती उजड़ती बसी हूँ। अरे इसे इसे भलाई के काम तै मैं रोज करूँ सूं। अर फेर तू भरते आया क्यूकर? अरे दादी के बताऊं, इसने तेरे पंडित ने म्हारे काटड़े का नाम मंगल सिंह धर दिया। अर वो मंगल सिंह इतना बिफर गया, अक तड़की 3 बजे डोका चुंग जा सै। म्हारा तै मरणा हो गया। पंडित जी, कहते उसका नाम बदल दो। ले भाई, इब नाम बदल देंगे। इब नाम जंगल सिंह कर दिया। हट, बेसुरा किते का, म्हारे तो रोज 5-10 दे रहेंगे। इब नाम जंगल सिंह धर दिया। अच्छा दादी। जय रोए, जिस काम की म्हारी सांग रचा था, वो मेरी तील तो फिर भी रहगी। तेरी तीलां के चक्कर में मेरा पित्तल लिकड़ लिया था। भरते, के तेरे दो हाथ नहीं उठे? हथौड़े बरगे हाथ ले रहा सै, मरवावेगी? फिर